7 साल से ऊपर भइल 7 साल से ऊपर भइल डिग्री कहाँ बटाइल बा। 7 साल से ऊपर भइल डिग्री कहाँ बटाइल बा। यूनिवर्सिटी छपरा वाला कहिए से बौराइल बा। आज जयप्रकाश विश्वविद्यालय के जोन व्यथा बा, यहाँ के छात्र के जोन पीड़ा बा, वो अपना कविता के माध्यम से कहे की कोशिश कर रहल बानी। और वो लोग से हमार आग्रह बा कि कविता के ज़्यादा से ज़्यादा शेयर करी, ताकि यहाँ के छात्रन के जोन दुख दर्द बा वो हाकिम लोग लगे पहुँचे, जे लोग दिल्ली में बैठल बा, पटना में बैठल बा। आ वहाँ के लोग के छात्र के पीड़ा से कोनो मतलब नहीं खे। न यहाँ विश्वविद्यालय में टाइम पर डिग्री मिलता, न टाइम पर परीक्षा होता। रोजे लड़का यहाँ से बाहर पलायन करता रसन। ताई एगो कविता के माध्यम से ये विश्वविद्यालय के छात्रन के जोन पीड़ा बा कहे के कोशिश बा कि 7 साल से ऊपर भइल डिग्री कहाँ बटाइल बा। 7 साल से ऊपर भइल डिग्री कहाँ बटाइल बा। यूनिवर्सिटी छपरा वाला कहिए से बौराइल बा। सेशन इहवा लेट चल रहल आ टेंडर के नयका रेट चल रहल। सेशन इहवा लेट चल रहल, टेंडर के नयका रेट चल रहल। आपन दशा देख देख के कितना ही लजाइल बा। यूनिवर्सिटी छपरा वाला कहिए से बौराइल बा। छात्र संगठन रोज लड़ता, हंगामा भी रोज करता। रोजे यहाँ जमीर मर रहल। ज्ञापन आ आवेदन इहवा केकरो ना घोटाइल बा। 7 साल से ऊपर भइल डिग्री कहाँ बटाइल बा। एडमिशन में रोज बखेड़ा, सब प्रोसेस बा टेढ़ा मेढ़ा। वोकेशनल सब्जेक्ट भी नइखे आ लाइब्रेरी अपडेट ही नइखे। शोध के अवसर कहाँ मिलता आ कैसे कैसे काम चलता। देखो जेपीयू के सिस्टम कहिए से पगलाइल बा। 7 साल से ऊपर भइल डिग्री कहाँ बटाइल बा। 7 साल से ऊपर भइल डिग्री कहाँ बटाइल बा।